आरंभ कला ई बाइक सर्विस मात्र 25 टंकारे करि परिबे 25 किलोमीटर यात्रा। लोकंको डिमांड पाई नुआ फीचर्स लॉन्च करूछि ओला। लोकंको पाई नुआ सेवा आनिला ओला। एबे आपणको यात्रा आहुरी सुगम हेबो। वर्तमान आपण 5 किलोमीटर यात्रा पाई देबे मात्र 25 टंका। एमिति खुशी खबर देछि ओला। ओला, उबर एवं रैपिडो भली एप्स लोकंको गोटे जगारू अन्य जगह को पहुंचाइबा पाई सहज कर देछि। तेबे लोकंको डिमांड को देखि एही सब एप्स नुआ नुआ फीचर्स लॉन्च करूछंती। जेमिति कि निकटरे बाइक रो कांसेप्ट लॉन्च करा जायतिला, जेउथरे कम टंकारे बाइक राइड बुक करी आपण जास करि पारुछंती। तेबे एबे आ एक खास सर्विस लोके माने एही एप्स माध्यमरु पाइबा को जाउछंती। ओला निजर इलेक्ट्रिक बाइक सर्विस को लॉन्च करछि। बेंगालुरु निज पायलट प्रोग्राम सफल हेबा परे कंपनी निजर इलेक्ट्रिक बाइक सेवा दिल्ली एवं हैदराबाद रे आरंभ करछि। ओला मोबिलिटी रो सीईओ ट्रांसपोर्ट क्षेत्र रे इलेक्ट्रिफिकेशन शक्ति उपरे जोर दैछि। एही समय रे से कहिसंती जे एही इनोवेशन रो आमे सहजरे लोकंक पाखरे पहुंची परिबो ओ सर्विस देई परिबो। वर्तमान ई बाइक सेवा बहुत सस्ता हेबा को जाउछि। ओला ई बाइक सेवा बहुत कम दाम रे निज सर्विस जोगाइबो। एथिरे 5 किलोमीटर यात्रा पाई मात्र 25 टंका देबा को हेबो। सेहीपरि 10 किलोमीटर यात्रा पाई आपनको 50 टंका एवं 15 किलोमीटर यात्रा पाई आपण 75 टंका रे करि परिबे। एही राइड बहुत प्रभावशाली हेबा सहित परिवेश पाई अनुकूल मध्य रहिबो। एथि सहित एहा साहाय्य रे शहर भितर आपण सुविधाजनक यात्रार विकल्प मध्य लोके माने पाई परिबे। ओला आगामी 2 मास भितर दिल्ली, हैदराबाद एवं बेंगालुरु रे मोट 10,000 इलेक्ट्रिक वाहन को प्रस्तुत करिवार योजना करूछि। वर्षर शेष भितर एही सेवा को समग्र देश रे जोगाइबा को आशा रखिछि कंपनी। बेंगालुरु रे आयोजित पायलट कार्यक्रम सफलता परे ओला अलग अलग शहर रे निजर ई बाइक को लॉन्च करबा को निष्पत्ति नेछि। आरंभ रे पायलट प्रोजेक्ट रे लॉन्च करा जायतिबा एही इलेक्ट्रिक बाइक रो संख्या वृद्धि करा जिवो, जहा द्वारा इलेक्ट्रिक 2 चकिया सेगमेंट रे ओला रो चाहिदा आहुरी भी मजबूत होई परिबो। ब्यूरो रिपोर्ट, राइजिंग ओडिशा।